आज मोर माँ ला कुछ हो गिस ना, तो मैं पूरा संसार ला आग लगा दूँ। माँ! हत रे ओवर एक्टिंग, अतिक दिन ले एक्टिंग करे ल नी सीखे। नमस्कार संगवारी, स्वागत है आप सबके हमन के चैनल में। तो संगवारी, आज के वीडियो हमन बात करबो मोहन कुरैशी के मूवी जीरो बनही हीरो फिल्म के थिएटर लिस्ट के बारे में। तो संगवारी, वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए। संगवारी, लिस्ट के पहले आप मन ला एक ठो छोटे से जानकारी देना चाहत हूँ कि मोर एक यूट्यूब चैनल अउ बना चुके हूँ कल के, जेकर नाम है चांदनी मधुकर व्लॉग, जेमा कि आप मन ला हमन के घर के, हमन के आसपास के, हमन का करत हन, सब चीज के व्लॉग के बारे में आप मन ला जानकारी मिलही। तो संगवारी, चैनल में जाके सब्सक्राइब जरूर करिहा, ओकर लिंक आप मन ला मिल जाही हमन के डिस्क्रिप्शन बॉक्स में। तो चला संगवारी, वीडियो स्टार्ट करथन। तो संगवारी, जैसे कि आप मन जानत हव कि मूवी 30 जून के लगने वाला हवा, कहाँ कहाँ लगने वाला हवा, तेला आप मन बतात हवन। संगवारी हो, रायपुर में लगत हवा ये फिल्म ह श्याम cinema, PVR city centre, PVR Magneto mall, INX Ambuja mall multiplex, colour mall, Miraj multiplex नवा रायपुर, एफएनएक्स मल्टीप्लेक्स भनपुरी। संगवारी हो, भिलाई में लगी है मूवी ह वेंकटेश्वर टाकीज, पीवीआर मुक्ता A2, Durg म अप्सरा टाकीज, केएसएस मल्टीप्लेक्स, एलबी मल्टीप्लेक्स, कोरबा निहारिका टाकीज, चित्रा टाकीज, राजनांदगांव कृष्णा talkies, silver screen multiplex, Bilaspur Shiv talkies, PVR multiplex 36 mall, Raigarh में लगही संगवारी हो गोपी talkies, TK multiplex, Kawardha EOS multiplex, Shivnarayan म तक्ष मल्टीप्लेक्स, रामा मेट्रो मल्टीप्लेक्स, खरसिया पीहू टाकीज, जेके मल्टीप्लेक्स, बिर्रा एएबी सिनेमा, भटगांव श्री महल talkies, Sarangarh city cinema, Bagbahara city cinema, Janjgir Krishna metro, Akaltara DL multiplex, Champa Mukund multiplex, Sarsiwa Marco cineplex, Kasdol Balaji cinema, Jagdalpur new Narendra talkies, Kanker cine world, Bhatapara multiplex, सिटीप्लेक्स, बसना सिटी सिनेमा। संगवारी, अतका टाकीज में ये मूवी लगने वाला हवा, त आप मन ये फिल्म ला कौन सा टाकीज में देखे जात हवा, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके हमन ला जरूर बताहा। और आप मन भी हवा मोहन कुरैशी जी के फैन, त वीडियो ला लाइक जरूर करिहा। तो संगवारी, जैसे कि आप मन जानत हव कि हमन के चैनल मन छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी आत रथे, नवा नवा फिल्म के, तो आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवे कि जे नया हुआ तेला चैनल सब्सक्राइब जरूर करिहा और आगे शेयर भी करिहा। वीडियो कैसे लगी तेला कमेंट बॉक्स में कमेंट कर जरूर बताहा। और आप मन बता देना चाहता हूँ संगवारी हो कि मोर जो व्लॉग वाला चैनल हवय ओकर लिंक आप मन ला एमा के डिस्क्रिप्शन में मिल जही, तो आप मन ओला जाके सब्सक्राइब जरूर करिहा। ओहू चैनल में जैसने चैनल में प्यार दहो ओसने ओहू में प्यार दहा। अब फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नया फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।